तोखे छा वणंदो आहे? पक सां तोखे रोशनी वणंदी आहे। ज़ीन मूंखे ऊंधाई वणंदी आहे जंहिंमें मां पंहिंजे पाण सां ॻाल्हियूं करे सघां। ओहो, वरी तुझी हुई उदासी वारी ॻाल्हियूं। अम्मी मूंखे इन करे ते घुरायो आहे ताकि मां तुझी उदासी वारी ॻाल्हियूं ख़त्म करे सघां। ज़रा हाणे मां तुझे वातां उदासी वारी ॻाल्हियूं पसंदि कोन कंदसि। तुंहिंजे छॾे वञण खां पोइ बि तूं हमेशह मूंसां गॾु हुई, कॾहिं ख़्वाबनि या ख़्यालनि में ऐं कॾहिं वरी मुंहिंजी यादि। पर ज़रा हुन आशी ऐं हिन आशी में इलाही फ़र्क़ु अची वियो आहे। न आशी, तूं मुंहिंजे लाइ त अॼु बि उहा ई पुराणी आशी आहे। मुंहिंजी सोच में को बि फ़र्क़ु न आहे यार। ज़रा तोखे हाणे हिकु औरत जी ज़रूरत आहे जेका तुझे विकिड़ियल पलनि खे मेड़े करे तुझी झोली में रखे। उहा छोकिरी अची वई आहे रोशनी, जेका मुंहिंजी ज़िंदगीअ मथां छांव ऐं नूर थींदी। ज़रा मूंखे तो मां इहा ई उम्मीद हुई त तूं मूंखे पंहिंजो बणाईंदी। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।